Behind a successful man, there is a woman. मोठला झाडारानी उषा काय तिची पोडो तिका चोदरीमात गेल्या आपल्या सांगातानी देवाना दावात रोचून पोटाची काढून सोरेक रोज जाणार आम्ही तो दुसऱ्या लोटा जायते त्रास सोसता उकाटीचे तिसरो जायना नामी इतले झाडां जाऊन नात्यान सांगू कित्या पोताय योसो उकाटीचे तुका उकाची बेशी माता रुशाक मोठा सोताय पूण पिसो मावू येतो नाचतो देवान संसारातून आपल्या मनशाक रचलो पूण सगळे आसून दिसलो जिविताचो खुशाल नासलो देवान मनशाक मीठ घालून काशेक वतणे काडली आनी ताका सुरो पाहिजे देवान ताका सांगाती बसली एवेन देवाचें उतर मोडून कोरे हातान घेऊन फोटो काढी नाका देवचारा कथा करून गाडा खाणाका आवय बापाय तुमच्या दुगारी ओरडाका फुलते बिराये संसार भोगनाका दिसाचो संसाराचो आपुलकायेचो हांसोन नाचोन खेळोन विचारुया एकामेकाचो आयगाचे फाल्यां नवे सांगोन येना जाय कोणाचो देवाच्या उतरान चलोन वयर सोन पावलो सोर्गीचो Sacramento Toscovimai Symboli Tosos Bauboine Sotos Voglo Sogliati Pole Utormonatre Rockerains Viston Koneki de Utlian Galun Polo Zaitote Kanzato Cise Moradasli Kazari Sacramento Netretivalli Atasas Natui Dogaieta Izali Tunchay Votar Marta Devali Dei Sięgam mocy zagoru, ulpie nas nosoro. Ugląda cię za gniadą, za kurikoro. A ona ty oślepiona, maga unermanoro. A wolny sam da inaczej, unoso nas porano. Kurwa na duży, górą tu wodzie, soda za stejusza. Gorabo, guru guru, mai bago utte guru, samyan burgyani gatus poro,